आज हर आदिवासी सरना परिवार को बोलना सीखना होगा। आज हम लोग नहीं बोलते हैं, इसलिए बहुत सारे लोग दबाते और दबाने का प्रयास करते हैं। इसीलिए मैं हर समय प्रयास करते रहता हूँ कि सभी लोग बोलें और जो सही जो है और सही गति देने के लिए हम लोग को बोलना ही होगा। जो बोलता है उसी का सुना जाता है। ये कहावत आपने भी सुना होगा। देखिए हमारी चुमानी बहन किस तरह से बात कर रही है। एंग्है नाम हिके चुमानी उराँव। और इन्ना बेड़ो चाला नू जेतना भी एंग्है आयो बाबा भाई बहिना होरमम दव लेखे पूजा पाठ नंजकम। और एम्है बेड़ो चाला नू 6 मार्च के 12 पड़हा 19 बरस गाट उइका रअदम 6 मार्च के। होरमा भाईयो बहिनाय दुलारो भाई बहिनर होरमा दव ले ई बेड़ो चाला नू बरना गही प्रयास ननके। और इन्ना ई बेड़ो चाला नू जेतना भी एंग्है आयो बाबा भाई बहिनर रअनय, इन्ना बायाँ दायाँ आर एंगा गे संगे चिच्चकर रअनय, औंगे चाला आयो धर्मेस ती ले अर्जी हूँ ननेन, बिनती हूँ ननेन, और इन्ना एम्है आवाज जरूर गेच्छा गेच्छा मेंदरआ लगी रई गुतैन, और जेतना भी चाला गही विश्वासु ननु मानो ख़द्दय भाई गुट्ठिर जरूर इन्ना बेड़ो चाला नू बरआ कुना दव दव कत्थन तेंगके और दव दव विचारन तेंगके। इन्ना नम्है समाज गही मझी नू एड़ो बेड़ो मना लगी रई, अदिन हूँ ई मझी बरआ कुना टूड़ना गही प्रयास ननके। नम्है इन्ना पूजा स्थान, इन्ना नम्है पहान पुजार ख़ल्ल उखड़ी बीसरआ लगी रई, एन्ने लेखे इन्ना नम्है भाई बग्गे बरआ कुना रोक लगबओत, कत्थन टूड़ोत, और जेतना भी इन्ना सरना विश्वास ननु बहिन बग्गे होरमारिन इन्ना तहे दिल ती जय धरम ननेन और बग्गे से बग्गे बरना गही प्रयास ननके। इन्ना चितरंजन भाईस इन्ना एक आर्मी गही रिटायर हिकदस और दुनिया दुनिया नू समाज गही प्रति उल्लर माखा चिंतन और मंथन लक्कादस। इन्ना बोलआ वाला लक्कानय, अड्डा काला कुना कुँड़ुख़ कत्थन तेंगा लक्कादस, टूड़ा लक्का रअदस और पच्चो पचगिर गने ओक्का कुना विचार नेआ लक्कादस और दव कत्थन आला गही मझी नू मेना लक्का रअदस और तेंगा लक्का रअदस। औंगे बेड़ो चालन ता जेतना भी भाई बहिनय होरमय ख़द्द ख़र्रा मिलजुल के बग्गु से बग्गु आसिन एम जय धरम बअदम और तहे दिल ते जय धर्मेस।